त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के ब्लॉग शुरू हो चुके हे। मैं छोटा यादव आप सबके स्वागत करत हूँ आज के नवा वीडियो में। त संगवारी हो, नहा धो के मैं तैयार हो गया हूँ, नाश्ता पानी करे के तैयारी चलत हे अब। ठीक है, नाश्ता बन गे जी? छोटी? ए रे संगवारी हो, छोटी ह चाय पियत हे, मोला नहीं अगोरिस, देख सकत हा। चाय नहीं, दवाई। दवाई पियत संगवारी हो। देवा मोला चाय देवा। त संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब करिहा, वीडियो लाइक करिहा, अपन संगी संगवारी मन करा भेज दिहा। काबर कि अभी तक मोर वीडियो ला कोई नहीं देख पाए हे, तेकर ले। त ठीक है संगवारी हो, चाय पी के तुमन से फिर मिलबो। त सुबह के नाश्ता में संगवारी हो भजिया बने हे और चाय के साथ में तो चाय रखा हे दे, स्पेशल भजिया। और सब्जी का बनात हे जी? मटर, आलू और गोभी। मटर, आलू और गोभी बनात संगवारी हो। हीटर में बनात हे, हीटर में सब्जी ला बनात हे संगवारी हो। गैस ला बचात हे, गैस पड़े हे, गैस ला बचात हे ना जी। हीटर के मिठाथे संगवारी हो। मटर सब्जी हे दे, मटर और गोभी। और ये तो संगवारी हो भजिया, नाश्ता में भजिया बने अभी। ओए, बड़े बड़े काट डारे का जी? गोभी ले इसने काट हे बाहर। बड़े बड़े काट डारे का जी? तो बढ़िया से का। गाँव में जाके फिर। तो ठीक है संगवारी हो, बने रहिए वीडियो में। त संगवारी हो, अभी हमन बैंक जात हन गेवरा के। छोटी के खाता ले आज पैसा निकालबो हमन। चल जी, पैसा निकाल के देबे मोला? पैसा निकाल के देबे मोला? त संगवारी, अभी हमन छोटी के खाता ले पैसा निकालबो। थोड़े गुस्सात हस जी, पैसा निकाल तेकर ले। मत गुस्सावे भाई, ठीक है, मत गुस्साबे। तो संगवारी हो दे, अभी एक गुपचुप खात हवे। अभी हमन भिलाई बाजार में हन दे। ये भिलाई बाजार है संगवारी हो, भिलाई बाजार के चौक है, तालाब भिलाई बाजार के। हमन खात हन अभी गुपचुप। और संगवारी हो, मोर गाड़ी खड़े हे, गुपचुप तो खा डारेन। अब का खाइए? चाट खाइए? चाट? भात खाए भाई घर में देख के। त संगवारी हो, हमन वापस आए गेहन बैंक ले, और बैंक में हमर काम ह नहीं होइस, है ना। तो देखत हन अब आज तो परसों जाबो, आज तो नहीं जान, परसों जाबो। और ठीक है संगवारी हो, बने रहिए वीडियो में, है ना। और छोटी ले देखा, छोटी मोबाइल में बात करत हे अभी। त दे संगवारी, छोटी ह मोबाइल में बात करत हवे अपन भाभी करा। ठीक है संगवारी हो, बने रहिए वीडियो में। और देख सकत है हमर रूम है, है ना। ओ दे मोर फोटो, बहुत पुराना फोटो लगे है, ठीक। और घोड़ा के फोटो लगा के रखे हन। तो बने रहिए संगवारी हो वीडियो में। गवन होके आ रहिस नवा नवा, त दे तबीयत खराब होइस के दे। ओ घनी सूजी लगवा जानते दादा, जबड़ रोहान ओ। ना जी बाप। रहे ते आदमी हेस दारे ला देखे त। या इहे ला दिहिन ते का तबीयत खराब होइस ना जी भाभी मोर खूब। ओ, इहाँ ला दिहिन त तबीयत खराब होइस तो। पूछा तो। अरे, मोरे साथ बिहा होइला लिखाइस तेकर बाद में तबीयत खराब होइस तो इसने कहा था, मैं समझ गए। हाँ, हाँ। इहे ला दिहिन ना ते का तबीयत देखा था संगवारी, मोरे साथ बिहा लिखाइस ना तेकर बाद तबीयत खराब होइस कहा था भारी। कई घा हो गइस, फिर फिर के ना जी भाभी, करे से जी। टाइफाइड कथे जी, टाइफाइड नहीं कहे, टाइफाइड कथे। टाइफाइड कथे। टाइफाइड नहीं कहे ओला, टाइफाइड कथे। टाइफाइड। तुहर कस इंग्लिश नहीं जानत बता। ए, घुन्ना गलत होई ना जी भाभी। त इसे तो 12वीं तो पढ़े हो कथस, 12वीं तो पढ़े हो कथस। 12वीं पढ़े हो, हम फर्स्ट डिवीजन आथन ना जी भाभी, पूछा। ठीक है संगवारी हो, कल ले मिलबो अगले ब्लॉग में। तब तक के लिए बने रहिहो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।